नमः। ॐ माता सरस्वत्यै नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। ॐ श्री वेद व्यास देवाय नमः। ॐ श्री शुकदेवाय नमः। ॐ पवन सुत महावीराय नमः। ॐ सतगुरुदेवाय नमः। ॐ कुलदेवाय नमः। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ॐ गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या में लीन श्री रमेश जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता हूँ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, हर म्हीने दी तरह इस म्हीने बी जेह्ड़ा पूर्णमासी कोला पैह्ला बुधवार आवै, जेह्ड़ा सत्संग होंदा, लंगर होंदा देवस्थान पर, ओह् अज्ज ऐ। और धर्म प्रेमी बंधु, साढ़े लेई चौधरी दे मनै च बी किन्ना प्रेम ऐ। उ'नेंगी कम्म मता होंदा ऐ, लेकिन जिसलै बी कुतै याद करें, बुलाएं, उस्सै बेल्लै आई जंदे। जित्थै बी बुलाया कुतै सत्संग बिच, और बड़ी नम्रता कन्नै ख'ल्ल बेहियै सुनदे न, इसी गै आखदे न थोह्ड़ा ज्ञान रक्खना। धर्म प्रेमी बंधु, सत्संग सुनना की, संतें दा संग करना की, एह्दा केह् लाभ? आखदे, जा मता तां गता, जिद्धर मरदे होई ध्यान होऐ, आत्मा दा बास उद्धर होंदा। जिसलै आत्मा निकलदी ते ओह्दा बास उद्धर जंदा, उद्धरै ही जंदी जिद्धरै ही ध्यान होऐ। इस वास्तै सत्संग सुनदे, संतें दा संग करदे कि मरदे होई कुतै साढ़ा मन सत्संग आह्ली बक्खी, कोई सत्संग याद आई जा सुने दा, कोई संत अग्गै आई जा, मरदे होई चेता आई जा, ते ओह्दे अ'ल्ल ध्यान चली जा, परमात्मा अ'ल्ल ध्यान चली जा, ते समझी लै साढ़ा कल्याण होई। और जिंदे पर संतें दी किरपा होंदी, संत उ'नेंगी बार-बार समझांदे कि जेह्ड़ा रंग साढ़े मनै पर चढ़े दा होंदा, जे संसार दा रंग चढ़े दा होऐ ते उस बेल्लै साढ़े रजो कर्म अग्गै आवा दे होंदे, और जिस बेल्लै परमात्मा दे सत्संग च जन्ने आं ते साढ़ा पिछले जन्म दा कोई सतो कर्म ऐ जेह्ड़ा, ओह् अग्गै होंदा। सत कर्म ऐ जेह्ड़ा, ओह् असें सत्संग च लेई औंदा। होई सकदा ऐ सारी उम्र बंदा संसार दे रंग बिच रंगोए दा होऐ ते मरदे होई कोई पिछले जन्म दी बड़ी भक्ति, बड़ी तपस्या दा कोई फल मिलै, ओह्दा ध्यान परमात्मा अ'ल्ल चली जा। ते जेह्ड़ा बड़ी भक्ति करदा होऐ, पिछले जन्म दा पाप कर्म अग्गै आई जा, ते ओह्दा ध्यान परमात्मा आह्ली बक्खी निं जंदा, बुरी बक्खी जंदा। जिस वृत्ति बिच प्राण निकलन, उस्सै बक्खी वास होंदा। मरदे होए जेह्ड़ियां बंदे पर वृत्तियां चलै दियां होन, सतोगुण वृत्ति, रजोगुण वृत्ति और तमोगुण वृत्ति, एह् तिन्न वृत्तियां इंसान पर चलदियां रौंह्दियां। तमोगुण वृत्ति च प्राण निकलन ते ओह्दा नरकें च वास होंदा, सतोगुण वृत्ति च निकलन परमात्मा गी प्राप्त होंदा, रजोगुण वृत्ति च प्राण निकलन ते अगले जन्म बिच धनवान होंदा, परमात्मा दा गै भगत होंदा। इक जन्म च नेईं, अगले जन्म च फिर 10 जन्म खरै लग्गी जान, परमात्मा तगर पुज्जी जंदा। ओह्दा ध्यान परमात्मा आह्ली बक्खी बी जंदा। और धर्म प्रेमी बंधु, इ'यां गै राजा रघुगुण गी देव ऋषि नारद ज्ञान देआ करदे, सना करदे, आखदे धन बी होऐ ते परमात्मा दी भक्ति बी होऐ। महाभगवत सुख सागर बिच राजे दियां गै गल्लां न, भगतें दियां ते राजे महाराजे दियां ते परमात्मा दियां ते भगतें दियां गल्लां सारियां भगवत सुख सागर बिच लिखी दियां, जेह्ड़ियां असें मुक्ति दिंदियां। भगवान दी चर्चा ते भगवान दे भगतें दी चर्चा, दो ही गल्लां न ओह्दे बिच। और बड़े-बड़े राजे महाराजे न जेह्ड़े, उ'नें राजपाट गी ठोकर मारियै ते संन्यास लेई लेआ परमात्मा दे। और जि'नें परमात्मा आह्ला पिछले जन्म दे पुन्न कर्म ओह्दे होंदे, ओह्दा धन बी अहंकार नेईं औंदा, ओह्दा कुछ नेईं बगाड़ी सकदा, सब कुछ होंदे होई परमात्मा दा भगत। राजा रघुगुण गी देव ऋषि नारद ज्ञान देआ दे कि राजा, अपना मन संसार चा हटाइयै परमात्मा आह्ली बक्खी लाई। तेरे मनै गी संसार दा रंग मता चढ़े दा ऐ ते मेरा तेरे कन्नै प्रेम बी ऐ, इस करियै अपने मनै गी परमात्मा दे रंग बिच रंगी लै। राजा रघुगुण देव ऋषि नारद दी गल्ल नेईं मनदा। आखदा देव ऋषि नारद गी, "गुरुदेव, बड़ी कोशिश करना, मन संसार बिच्चा नेईं निकलदा। इ'नेंगी विशे विकारें दा रंग चढ़े दा ऐ। शरीर बुड्ढा होई जंदा ऐ, मन बुड्ढा नेईं होंदा। एह् मन विशे विकारें दा चिंतन करदा रौंह्दा।" देव ऋषि आखदा, "उप्पर दिक्ख।" जि'यां राजा उप्पर दिखदा ते अक्खां बंद करियै उप्पर दिखदा ऐ ते उसी केह् लभदा ऐ? देव ऋषि नारद पुछदा, "तुगी किश लब्भा करदा ऐ?" देव ऋषि नारद ने अपनी शक्ति दित्ती। राजा सना दा, "मिगी लब्भा करदा ऐ।" "केह् लब्भा करदा?" उन्नै आखेआ, "इक बाग लब्भा करदा ऐ ते बागै बिच इक मृग चरा करदा ऐ। इक मृग ऐ जेह्ड़ा हरण ऐ, ओह् चरा करदा ऐ। होर केह् लब्भा करदा?" उन्नै आखेआ, "उस बागै दे चौनें बक्खियें इक बक्खी सुआन खड़ोते दा ऐ, उन्नै इक बक्खी अग्ग लाई ओड़ी दी, इक बक्खी जाल सुट्टी ओड़े दा, इक बक्खी उन्नै कुत्ता खलैरी ओड़े दा, इक बक्खी ओह् आपे खड़ोते दा ऐ। चारे रस्ते बंद करी ओड़े दे ने। मृग गी पता बी ऐ कि मेरी मौत ऐ, जिद्धर जन्ना उद्धर दुश्मन खड़ोते दा, ओह् फिर बी मजे कन्नै चरा करदा, नेईं डरै करदा।" ते देव ऋषि नारद बोलेआ, "राजा, इ'नें गल्लें दा शब्द अर्थ दा पता ऐ?" आखा दा, "नेईं।" आखा दा, "इ'यां गै बंदा ऐ, चौनें बक्खियें मौत खड़ोती दी ऐ, लेकिन मौत गी याद नेईं करा दा कि में काल दे पंजे बिच आं, में मालक गी याद करां, केह्ड़ा रस्ता निकलना ऐ।" हरण बड़ा मस्त होइयै चरा करदा, इ'यां गै बंदा बड़ा मस्त होइयै विचरा करदा, उसी काल भुल्ली गेदा। काल ने रस्ते सारे बंद कीते दे। राजा, तू इ'यां ऐ जि'यां राजा परोंजन हा, ओह् बी नहा समझदा। देव ऋषि नारद राजा परोंजन दा प्रसंग सनांदा ऐ। राजा आखदा, "कु'न हा राजा परोंजन?" आखदा, "राजा परोंजन इक बड़ा बड्डा राजा हा, जवान हा, खूबसूरत हा, शकार खेढन गेआ, ओह्दे कन्नै ओह्दा वजीर गेआ। राजे दा घोड़ा बड़े इक भयंकर जंगल बिच चली गेआ शकार खेढदा खेढदा, उ'आं ओह्दा वजीर कन्नै, बाकी सैना कोई निं कन्नै, दोए निखड़ी गे सैना कन्नों। उस बियाबान जंगल बिच 15-16 सालें दी कुड़ी ओह् खड़ोती दी। राजे ने जि'यां दिक्खेआ, उन्नै उसी पुच्छेआ, "कु'न ऐ तूं? केह् नांऽ तेरा? कोई स्वर्ग लोक दी अप्सरा ऐ? कु'न ऐ तूं? किस राजे दी कन्या ऐ?" ओह् आखदी, "मी तां दस्सना जे तूं मेरे कन्नै ब्याह करी लै।" राजा ओह्दे पर मोहत होई गेआ, आखन लगा, "मी तेरे कन्नै ब्याह करी लैना, तूं दस्स कु'न ऐ?" उन्नै आखेआ, "मेरे पिता दा नांऽ काल ऐ, में काल दी कन्या, मेरा नांऽ जरा ऐ। लागै गै मेरा मैह्ल ऐ, उस मैह्ला बिच कोई निं रौंह्दा, में कल्ली आं। तूं मेरे कन्नै ब्याह करी लै ते मेरी शर्त एह् होग कि तुगी मेरे कोल गै रौह्ने पौना, तुगी बापस राजधानी निं जाना होग। जे शर्त मंजूर ऐ ते ब्याह करी लै। दूई मेरी शर्त एह् ऐ कि मेरा पिता जिसलै आई जा ते तुगी इत्थूं नस्सने पौना, जाने पौना ऐ। जे तूं नेईं जागा ते उन्नै तुगी मारी ओड़ना।" राजा ओह्दे पर इन्ना मस्त होई गेआ, इन्ना मोहत होई गेआ, अपनियां रानियां, राजपाट सब किश भुल्लियै ओह्दे पर मोहत होइयै उसी आखदा, "मिगी मंजूर ऐ, में ब्याह करी लैना। तूं मिगी पैह्लें सनाई ओड़ेआं, जिसलै तेरे पिता ने औना होग, में नस्सी जां।" ओह् आखन लगी, "ठीक ऐ।" ओह्दा जेह्ड़ा वजीर हा ना, ओह् बड़ा धर्मात्मा विद्वान हा। "राजा, तू अपनी राजधानी मेरे कन्नै चली चल, इस जंजाल बिच नेईं फस।" लेकिन राजा ओह्दी मनदा नेईं। ओह्दा नां अभिज्ञात हा वजीर दा। ओह् हारियै उठी गेआ। राजे ने ब्याह करी लेआ, रौह्न लगी। उस मैह्ला बिच सारियां सुख समग्रियां मौजूद हन। राजा बड़ा मजे कन्नै र'वा करदा। सुख दे बिच उम्र लंघी जंदी, सेही निं होंदी, ते दुखै बिच दो रातां बी कट्टनियां बड़ियां मुश्कल होई जंदियां। दुखै बिच इक म्हीना, साल कड्ढना बड़ा कठन ऐ, ओह् बी बड़ा लम्मा होई जंदा हा, ते सुखै बिच उम्र लंघी जंदी, सेही निं होंदी बंदे गी। राजा बड़ा मस्त होइयै र'वा करदा हा। और जिस बेल्लै थोड़ा चिर गै रौंह्दे होआ, इक दिन ओह् देवी आखन लगी, "राजा, मेरा पिता आई गेआ ऐ।" उन्नै आखेआ, "तेरा पिता आई गेआ ते में तुगी आखेआ, तूं मिगी पैह्लें सनाई ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "में सनाया राजा, तूं सुनेआ नेईं।" परमात्मा पैह्ली चिट्ठी भेजदा ऐ, जिसलै कन्ने पर चिट्टे बाल औंदे न, चिट्ठी आई गेई ऐ। बंदे ने समझना भई में बुड्ढा होआ दा ते मरने लेई होआ दा। बुढ़ापे दे बाद जवानी ते औनी निं, ना बचपन औना, बुढ़ापे दे बाद मौत औनी, और मौत दे बाद फिर बचपन आना, नमां जन्म होग तां। बुढ़ापा मरने दी निशानी ऐ, बमारी मरने दी निशानी। राजा, तू समझेआ नेईं, परमात्मा दो त्रै चिट्ठियां बंदे गी भेजदा ऐ, बंदा सुनदा ही नेईं। हुन मेरा पिता आई गेदा ऐ, इन्ने चिरे गी पिता आई गेआ, काल आई गेआ, उन्नै राजे गी उस्सै बेल्लै मौत दा ग्रास करी ओड़ेआ। राजा मरी गेआ और मरदे बक्खी स्त्री आह्ली बक्खी ध्यान गेआ, उ'ऐ कन्या जेह्दे कन्नै ब्याह कीते दा, उ'ऐ मरी, उ'ऐ लब्भी मरदे होई, ध्यान उद्धर गेआ। अगले जन्म बिच इक राजे दी कुड़ी बनी, कन्या रूप बिच जन्म होया ते कुसै दूए राजे कन्नै ब्याह होया जिसलै जवान होई। जि'यां ब्याह कीता ते राजा मरी गेआ। राजा मरी गेआ ते ओह् कन्नै ओह्दे सती होन लगी। जिसलै चिता दे उप्पर बैठी ते इक महात्मा आई गेआ, साधु आई गेआ। उन्नै आखेआ, "रानी, तूं कौन, की कन्नै सड़ै करनी ऐ?" उन्नै आखेआ, "मेरा पति काल ग्रास होई गेआ, मरी गेआ, में ओह्दे कन्नै सड़ै करनी।" उन्नै आखेआ, "तूं मिगी पन्छानेआ, में कौन आं?" उन्नै आखेआ, "नेईं।" उन्नै आखेआ, "पिछले जन्म दा तेरा मित्तर आं, वजीर आं, में अभिज्ञात आं। मी इस जन्म बिच संत बने दा, मेरियां वृत्तियां चंगियां हन, ते तेरा ध्यान उस्सै कन्या आह्ली बक्खी गेआ ते तूं कन्या रूप च जन्म लेआ।" और फिर राजे कन्नै ब्याह होआ, राजा मरी गेआ, ते हून ओह्दे गै वियोग बिच ओह्दे कन्नै सड़ै करना ई। तूं मिगी पन्छानेआ नेईं, अक्खां बंद कर, तूं राजा पुरंजन ई, तूं रानी नेईं ऐ, तूं राजा पुरंजन ई पिछले जन्म दा। उन्नै अक्खां बंद कराइयां, उस महात्मा ने दिव्य शक्ति दित्ती, उसी पिछला जन्म याद आया। उन्नै आखेआ, "मित्तर, हून केह् करां?" उन्नै आखेआ, "जेह्ड़ी बची दी उम्र ऐ, परमात्मा दी याद बिच, तपस्या बिच लीन होई जा और अगले जन्म बिच परमात्मा गी प्राप्त हो।" जा मता तां गता, जिद्धर मरदे होई ध्यान होऐ, जीव दा बास उद्धर होंदा ऐ। साढ़े मन गी विशें दा रंग चढ़े दा, मरदे होई सारा ध्यान विशें आह्ली बक्खी जंदा ऐ। इस करियै इसदा त्याग करी करियै, संतें दा संग करी करियै, सत्संग सुनी सुनियै, होई सकदा ऐ कि इक घड़ी दा सत्संग सुने दा, ओह्दा गै फलादेश कन्नै मरदे होई ध्यान परमात्मा च साढ़ा चली जा। बोलो श्री राम जय राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। धर्म प्रेमी बंधु, अस अपने आप गी कदें भी बड़ा बड्डा भक्त नहीं समझचै, अपने आप गी बड़ा ज्ञानी नहीं समझचै, संत नहीं समझचै। पिछले जन्म दा कोई संत होऐ ते मरदे बाकी थोड़ी जेही भुल्ल होई गेदी होऐ ते परमात्मा ओह्दी भी सजा दिंदा। परमात्मा कुसै गी नेईं ओह् बख्शदा, भामें कोई संत होऐ ते भामें नेईं संत होऐ, माफ कुसै गी परमात्मा नहीं करदा। कर्म हर इक जीव गी भोगने पौंदे अपने। कोई महात्मा मंदर बिच रौंह्दा, बड़े महात्मा ने अज्ज भी चोला पाइयै फिरा दे, कम्म बुरे करा दे न। पिछले जन्में दी भक्ति करियै चोला ते मिली गेदा ऐ, लेकिन उं'दा कल्याण नहीं लिखे दा। पैह्लें भी ओह् बुरे कर्म करदे हे, इस जन्म बिच भी ओह् बुरे कर्म करदे ने। संत होइयै मास शराब पींदे ने, ओह् परमात्मा आह्ली बक्खी लगन नहीं ऐ। चोला चंगा रंगे दा, परमात्मा ना याद दिखदा ऐ ते ना कुसै दा चोला दिखदा ऐ, ना कुसै दियां जटां दिखदा ऐ ते ना कुसै दा सिर दिखदा, भई उस तरह कन्नै मुंडे दा संत ऐ। परमात्मा आत्मा दिखदा, कु'न संत ऐ? ओह् पैंट कमीचा बिच भी संत होई सकदा। मंदर बिच ओह् संत रौंह्दा ऐ, ओह्दे सामनै बिशवा दा कोठा ऐ। और ओह् बिशवा पिछले जन्म बिच इक राजे दी लड़की ही, ओह्दी कन्या, ब्याह नहीं कीते दा। ते पंजें फुल्लें कन्नै ओह् तलोंदी ही, पंज फुल्ल जिन्ना वजन हा, ओह्दा नां पंज फुल्ला रानी आखदे उस। ओह् जिस बेल्लै बमार होई ते पिता ने वैद बुलाया। जियां वैद बुलाया, उन्न पर पुरुष दा प्रसंग गै नहीं कीते दा, संग गै नहीं कीते दा। जियां वैद ने ओह्दी बांह् पकड़ी, नब्ज दिक्खन लगा ते ओह्दा ध्यान विशें आह्ली बक्खी चली गेआ। सुख होया उसी, केह् होया? सुख प्राप्त होया। जियां वैद ने बांह् पकड़ी, ओह्दा ध्यान विशे बकारें आह्ली बक्खी चली गेआ ते इन्ने चिरे च मौत होई गेई। सारी उम्र भक्ति कीती, जंदे होई मन विचलित होई गेआ, विशें आह्ली बक्खी चली गेआ, अगले जन्म बिच बिशवा बनी। उ'आं बिशवा बनी, पर बिशवा बने दे भी भगवान ने दर्शन दित्ते। ओह्दी भक्ति दा फल, उस जन्म बिच भी परमात्मा मिली गेआ। ओह्दा बिशवा दा सामनै कोठा हा और उसने विशें दा त्याग करी ओड़े दा हा। थोड़ा विशे विकारें बिच रेही, ओह्दे बाद ज्ञान प्राप्त होई गेआ, पिछले जन्म दा पुन्न फल मिलेआ, उसी ज्ञान होई गेआ, ओह् परमात्मा दी याद बिच रोंदी रौंह्दी कि परमात्मा, मी केह् गलती कीती दी? मंदर दे सामने मकान हा ते भगवान दी मूर्ति सामने। ओह् सामने कोठे पर बेहियै ते भगवान आह्ली बक्खी दिक्खियै रोंदे रौह्ना। ओह् जेह्ड़ा महात्मा हा, खूबसूरत बड़ी ही, उन्नै आखना, "मेरे अ'ल्ल दिक्खियै रोआ दी ऐ।" उस महात्मा ने विशे विकारें बिच अपना मन गी लाइयै ओह्दी बक्खी दिखदे रौह्ना, पर दृष्टि केह्ड़ी? बुरी दृष्टि कन्नै। महात्मा ने दिखदे रौह्ना कि एह् मेरे अ'ल्ल दिक्खा दी ऐ ते रोआ दी ऐ। ते ओह् रोंदी ही भगवान दी मूर्ति अ'ल्ल दिक्खियै, "भगवान, मी केह् गलती कीती दी ऐ जेह्ड़ा मिगी एड्डी बड्डी सजा दित्ती ऐ? एह् केह् मिगी जन्म बिच केह्ड़ा कारोबार दित्ते?" ओह् रोंदी तां ही। जिसलै दौनें दे प्राण निकले ते इक्कै दिन निकले। ओह् महात्मा बी मरी गेआ ते ओह् बी मरी गेई, पर मौत दौनें दी इक्कै दिन होई। विष्णु दे पार्षद उसी देवी गी लैने वास्तै आई गे ते यमराज, जमदूत महात्मा गी लैने वास्तै आई गे। महात्मा ने आखेआ, "मी साधु आं, मी मंदर दा पुजारी आं। ओह् जेह्ड़ी सामनै ही, ओह् विश्वा ही, तुसें टपला लग्गी गेआ। एह् यमराज ने जेह्ड़े तुसें महाराज उसी लेना ऐ, विष्णु दे पार्षद ने जेह्ड़े उ'नें मिगी लेना ऐ, में बैकुंठ लोक बिच जाना।" ते ओह् पार्षद बोले, ओह् जमदूत बोले कि सज्जना, ओह् जेह्ड़ी विश्वा ऐ, ओह् पिछले जन्में दी भक्ति दी इक निक्की जेही गलती कारण विश्वा बनी दी ऐ। और जेह्ड़ी रोंदी ही, ओह् भगवान गी रोंदी, तुगी नहीं रोंदी, ते तू रोंदा हा उसी। तेरे महात्मा चोला ते तू पाए दा है, परमात्मा दी भक्ति भी बड़ी करना है, रोज पूजा आरती करना है, ते बुरी दृष्टि कन्नै तू सारी दिन उसी दिखदा रौंह्दा हा, ते मरदे होई तेरा ध्यान ओह्दी बक्खी गेआ, ते अस जमराज आए दे आं तुगी नरक च लेने वास्तै, एह् तेरी सजा दा फल ऐ। और उसी विष्णु भगवान दे पार्षद आए दे, ओह् रोंदे रोंदे भगवान विष्णु आह्ली बक्खी ध्यान गेआ ते ओह्दे प्राण निकली गे, ओह् विष्णु दे पार्षद आई गे। अस गलत नहीं होंदे, जां मता तां गता, जिद्धर मरदे होई ध्यान होऐ उद्धर बास होंदा। इस वास्तै परमात्मा दी भक्ति सिमरन करना चाहिदा ऐ। 2 मिंट दा भजन कीते दा बी, सिमरन कीते दा खरा लास्ट बेल्लै चेता आई जा। राजा जनक जिसलै ब्रह्मलीन होया ते राजा जनक दा धर्मराज ने सम्मान कीता। धर्मराज स्हाब लैने आह्ला लेखा, ओह् बी उट्ठियै राजा जिसलै गेआ, ओह्दी आत्मा गेई, ओह् बी खड़ा होई। नारायण दा हुक्म होया, "जाओ, इसी सारे लोक दस्सो, इसी नरक भी दस्सो, स्वर्ग भी दस्सो, बैकुंठ लोक भी दस्सो, ब्रह्म लोक भी दस्सो, जिद्धर एह्दा मन करदा ऐ, सारे लोकें दा चक्कर कराओ।" सारे लोक दस्से ते राजा जनक बोलेआ, आखदा, "मिगी नरक लोक भी दस्सो।" यमराज लेई गे। नरक लोक बिच केह् दिक्खेआ? बुरी चाल्ली पीक, ओह्दियां नदियां बगा दियां, बिच न्हवा दे, रोआ दे, करला दे, बड़े बड़े भयंकर जानवर। और उ'नेंगी दिक्खियै राजा जनक दी देह कंबी। जेह्ड़ा बंदा सच्चे कुसै बंदे गी दिक्खियै दुखी नेईं होंदा, ओह्दे पर भगवान खुश नेईं होंदा। राजा जनक आखन लगा, "इ'नेंगी बाहर कड्ढो।" ओह् आखन लगे, "अस नहीं बाहर कड्ढी सकदे, नरक बिच्चा इ'नेंगी अस बाहर नहीं कड्ढी सकदे, धर्मराज कन्नै गल्ल करी लै।" राजा जनक गेआ, धर्मराज गी आखदा, "जां मिगी बी नरका च सुट्टी ओड़ो ते जां उ'नेंगी बी बाहर कड्ढो, मी कुसै दा दुख नहीं दिक्खी सकदा।" ते धर्मराज बोलेआ, "उ'नें पाप कीते दे न, उ'नेंगी नरक मिले दा ऐ। राजा, तू चंगे कर्म कीते दे न, तू बैकुंठ लोक च जाना ऐ।" आखन लगा, "मी नहीं बैकुंठ लोक च जाना, मिगी बी नरक कुंड च सुट्टो, जाओ उ'नेंगी बाहर कड्ढो।" धर्मराज बोलेआ, उ'न्नै आखेआ, "इक कम्म होई सकदा ऐ, तू अपने पुण्य दा फलादेश दे, जिन्ने पापी बाहर निकलदे न, में पुण्य ते पाप तोलियै इन्ने बाहर कड्ढी ओड़ना।" उ'न्नै आखेआ, "ठीक ऐ।" हे धर्मराज, अपने कंडे गी परखी लै, में लगा एह्दे पर अपने पुन्न चढ़ान। मी जे कोई घड़ी सत्संग सुने दा ऐ ते परमात्मा उस सत्संग दे फलादेश कन्नै जिन्ने पापी बाहर निकलदे न, ओह् फलादेश उ'नेंगी मिले, उ'नेंगी बाहर कड्ढी ओड़। धर्मराज ने पापियें दे पाप कंडे पर धरे, राजा जनक दे पुन्न धरे, सारा नरक कुंड खाली होई गेआ, लेकिन सारे कड्ढी ओड़े, धर्मराज दा फल नेईं चकोया राजा जनक दा। धर्मराज ने आखेआ, "धन धन राजा जनक है, जिन सिमरन किए विवेक, एक घड़ी के सत्संग से पापी तारे नेक।" धर्म प्रेमी बंधुओ, सत्संग दी बड़ी महिमा है। राजा जनक गी बड़े बड़े संतें भी गुरु बनाया, मुनि सुखदेव ने भी गुरु बनाया। राजा जनक गृहस्थी हा, राजा हा, लेकिन एह् नेईं ऐ कि गृहस्थी दे बिच परमात्मा नहीं मिलदा जां कोई संत नहीं होई सकदा। की नहीं होई सकदा? गृहस्थी संत ऐ जेह्ड़ा, जेह्ड़ा गृहस्थी आह्ला बंदा ऐ, त्रौनें आश्रमें दा पालन करदा ऐ। गृहस्थी आह्ले दान करदे ते बाबें दे आश्रम चला दे न। महात्मा लोकें कुत्थूं खानी? कु'न, कि'यां उं'दा गुजारा होआ दा? कु'न देआ करदा? गृहस्थी आह्ले देआ करदे न। गृहस्थी दे बिच राम दा नांऽ बी लैंदे ते अपना दान दक्षिणा बी करदे ते उं'दे ढंग चलदे। इस करियै गृहस्थी आश्रम ऐ जेह्ड़ा, सारें कोला उत्तम आश्रम ऐ चौनें आश्रमें च। एह्दे बिच भक्ति होऐ, थोड़ी बी भक्ति ऐ जेह्ड़ी, ओह् परमात्मा प्रसन्न होई जंदा। इस वास्तै जीवन बिच थोड़ा थोड़ा नां परमात्मा दा सिमरन करदे रौह्ना चाहिदा ऐ। मैं इ'नें लफ्जें कन्नै बाणी विश्राम दी प्रार्थना करना कि आ स्वामी। भक्त जनों के संकट, दास आप गुणवंत हरि बाधा दूर करे हरि ओम। जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का। स्वामी दुख विनाशे मन का। सुख सुमति श्याम सुंदर घर, कष्ट मिटे तन का। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और आस करूं मैं जिसकी। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी स्वामी, तुम यामी पार ब्रह्म, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। तुम करुणा के सागर, तुम पालन करता स्वामी, तुम ता, मैं मूर्ख गामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो हरता। राधा कृष्ण हरे। तुम हो एक गोचर सब प्राणपति स्वामी, सब प्राणपति। किस विध मिलूं मैं, केड़े वेले मिलूं बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे स्वामी, सेवक हम तेरे। अपने हस्त उठाओ, अपनी शरणी लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा स्वामी, कष्ट वाह, शरधा भक्ति बढ़ाओ, ऐसा प्रेम संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा, तेरा तेरे अर्पण प्रभु जी का प्रभु को, क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। तुसी त्रैलोक पति, स्वामी तुसी पति, किरपा कर दीजो, महिमा कर बख्शो, चरण कमल भगति। हरि ओम जय राधा कृष्ण हरि। पार ब्रह्म जी की आरती जो कोई, स्वामी जो तेरा जस गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सांचे दरबार की। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा ही जय। धर्म की, अधर्म का, प्राणियों में, विश्व का, गौ माता की, गंगे माता की, जगदम्बे माता की, सर्व संतों की, सर्व भक्तों की, राधे श्याम की, सीताराम की, पवन सुत हनुमान की, महागणेश की, सतगुरुदेव महाराज की, कुल देवता की, नगर बस्ती की, भक्त मंडली की, आज के आनंद की, भारत माता की, सच्चे सनातन धर्म की। नारा जय जय श्री राधे। नारा वीर बजरंगी, हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति, शांति, शांति ओम। अपने अपने स्थान पर बेहो, भोग लगदा, प्रसाद सारे लओ। ठाकरा, वे दास रूपे कीते अपना लै ठाकरा, वे भोग गरीब दा तू ला लै ठाकरा, भोग गरीब दा तू ला लै ठाकरा, दास रूपे कीते अपना लै ठाकरा, दास रूपे कीते अपना लै ठाकरा, वे भोग गरीब दा तू ला लै ठाकरा, वे भोग गरीब दा तू ला लै ठाकरा। राजे महाराजे तेरी सेवा करदे, राजे महाराजे तेरी सेवा करदे, खीर पूड़ी मक्खन मलाइयां तरदे, वे खीर पूड़ी मक्खन मलाइयां तरदे। साडी भी तू रुक्खी सुक्खी खा लै ठाकरा, ओ साडी भी तू रुक्खी सुक्खी खा लै ठाकरा। वे भोग गरीब दा तू ला लै ठाकरा, भोग गरीब दा तू ला लै ठाकरा। पूजा पाठ ज्ञान वाली गल्ल कोई ना, पूजा पाठ ज्ञान वाली गल्ल कोई ना, भोग लगाने दा भी बल कोई ना, वे भोग लगाने दा भी बल कोई ना। बैठ जित्थे अपनी तू खा लै ठाकरा, वे बैठ जित्थे अपनी तू खा लै ठाकरा। भोग गरीब दा तू ला लै ठाकरा, भोग गरीब दा तू ला लै ठाकरा। शरधा दे नाल तैनू मत्थे टेकदे, शरधा दे नाल तैनू मत्थे टेकदे। खड़े तेरी दारे उत्ते बड़ी देर दे, खड़े तेरी दारे उत्ते बड़ी देर दे। कोई नजर मेहर दी तू पा लै ठाकरा, नजर मेहर दी तू पा लै ठाकरा। भोग गरीब गरीब दा तूं ला लै टाकरा, भोग गरीब दा तूं ला लै टाकरा। घर घर हो रही है नाम कथा, बरशा हो रही अमृत दी। रामा, घर घर हो रही है नाम कथा, बरशा हो रही अमृत दी। अमृत दी अमृत बानी, रिशी मुनि सबने जानी। होई किरपा मेरे हाड़ां वाले दी, बरशा हो रही अमृत दी। रामा, घर घर हो रही है नाम कथा, बरशा हो रही अमृत दी। अज देवते भी फुल्ल बरसांदे ने, देवलोक विच खुशियां मनांदे ने। होई किरपा मेरे सतगुरां दी, बरशा हो रही अमृत दी। रामा, घर घर हो रही राम कथा, बरशा हो रही अमृत दी। होई बरशा अमृत दी, पी सकदे घुट भर के, पी लोगे तर जाओगे, ना पियोगे डुब जाओगे। ओ घर घर हो रही राम कथा, बरशा हो रही अमृत दी। ओह् देना है ना, चिमचे देने हैं ना, चिमचे। बोले सतगुरु महाराज की, राजा साहब देवता की, बंके बिहारी लाल की, सियापति रामचंद्र महाराज की जय।